जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, तो आप मन देखत हमर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आ हूं छत्तीसगढ़ी नाच पार्टी मोर देश के माटी सोना, बुढ़ेरा नवागांव खरोरा वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक और कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत अमीरी गरीबी। त चलो आओ संगवारी, देखन ये सुपरहिट गम्मत अमीरी गरीबी के भाग 1। आप मन ला तो बतावंव नहीं मोर परिचय, काबर इहाँ के सब नान नान लोग लइका सियान मन सब मोर बारे में जानत हव कि ये गांव में गरीब आदमी हंव एक झन, काकरो बताए हुए काम, कोनो बता दिस ओ काम ला करना मोर आदत रथे। लड़का घलोक मोर हवय, शादी भी हो गए हे। मोर अतने काम रथे कि माली जगर जाना अउ काम ला खोज के बताना कोन ला, मोर लड़का ला। काबर बेटा बहू हे, तुमन काम ला करबे करही। चल, आज ये मंडल के काम होगे, आज अउ काम के तलाश में जांव। दाई वो। काबर बनाए वो हमला गरीब किसान। आज देख ले, टीबी, कैंसर, बड़े बड़े बीमारी के इलाज हॉस्पिटल में होवत हे, लेकिन गरीबी एक ऐसी चीज हे जेकर इलाज आज तक नहीं हो। मेहनत करबे तभे ते चार वक्त के रोटी खाबे। दाई वो, काबर बनाए हमला गरीब किसान। दाई वो, काबर बनाए हमला गरीब किसान। गरीब मन के देखइया नइये। गरीब मन के देखइया नइये, पारत हो। आज गांव शहर दुनिया में जाके ते देख ले, साधारण तौर इंदिरा आवास, प्रधानमंत्री आवास की योजना के तहत अभी जेकर 5-7 एकड़ जमीन, तेकर काम पहिल हो जावत हे, लेकिन जेकर पास 1 डिसमिल जमीन नहीं है, आज वो दर दर के ठोकर खात हे, ओकर काम होबे नहीं करे। तब कथंव मैं, दाई वो, काबर बनायो हमला गरीब किसान। दाई वो, काबर बनायो हमला गरीब किसान। देख, घर तो आ गया, घर में आ गंव, घर में दिखत नहीं दीपक हा, कहीं काम करत होही लगथे, कोनो कोती गे तइसे लगथे। दीपक, ए दीपक। डोकरा चिल्लावत ददा, हम मैं खोर गली तरफ चल दे रहे। अतेक बेर होगे गारी देवय। ददा, पाँव परत हंव। खुशी रह। हाँ। कहाँ गे रहेस गा? मैं ह गली तरफ गे रहे। गली तरफ? हाँ। अउ बहू कहाँ हे? अउ बहू चाय बनावत घर में गा। चाय बनावत? हाँ। मैं काय कहत रहे? कैसे? ओ काम एक ठक खोज के आए हंव मैं ह। हाँ। ओ काम जा कर देतेस कहत रहे मैं। काम करे बर? हाँ बा। ते खोज के आए हे? मैं काम खोज के आ गया। ददा रे, आर्डर ऊपर आर्डर। ठीक है, ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ, कौन खार में जाना है? बाहरा चक में तोला जाना है। बाहरा में? हाँ। अउ चिखला पानी नहीं होही? अरे नहीं लागे। ऐसे? हाँ। ले ते घर में रह, मैं तोर बहू ल पूछत हंव। हाँ। देवा। का हो गया? पूजा। का होगे? सुनत हस? हाँ। ददा ह ना, खंती खोज के आए हे मोर बर काम में जाए बर। खंती खोज के आए हे? हाँ, त तैं घर में मस्त खाना बना, अउ मैं काम में जात हूँ, कहत हूँ। कस ओ? कइसे? मैं तोला कहिथंव जोड़ी। हाँ। तैं ह काम में जाहूँ कहिथस, अउ मोला घर में रह कहिथस। हाँ। त ये बात ह कइसे बनही या? ले, तैं अभी नवा नवा आए हस, साल भर घलो नइ होय बरोबर तोला, अउ काम में मैं कहूँ लेगत हंव, ए दाई बहिनी मन नइ हाँसही वो? सुनत हस या? कइसे? तैं त हमर घर के स्थिति ल जानतेच हस का, ये गांव बस्ती के मन नइ जानत जी हमर सही बात हे। हैं? जब हमन हर रोज कुआं खनथन, रोज पानी पीथन। पानी पीथन। अउ जेन दिन हम काम नइ करबो, तेन दिन हमला भूखा लांघन सो जाथन घलो। हाँ। त एमन काबर हाँसही कहिथस जी? या, नइ हाँसय? नइ हाँसय वो। हाँ। दोनों झन जाती, हाँ। त जादा काम होही, घर में जादा पइसा आही जी। अइसे? हाँ या। बने कहत बिचारी हे, मोरे लेखा ना जी। घर में काज करही गा, तेकर ला मोर संग में जाही, दू चार गड्ढा वो भर फेंकाही। चल वो त चल। महूँ जातेंव कहिथंव वो। जाबे? हाँ या। रे हे राम। रे हे राम। नहीं वो, महूँ जाहूँ तोर संग में कहिथंव जी। देख ना। हाँ। घाम में करिया जाबे वो। कस ओ? ओए। तैं घाम में करिया जाबे कहिथस। हाँ। त कोन मोर देखाही, तैंच तो हस जोड़ी। चाहे करियावां, चाहे गोरियावां। कोई मतलब नहीं। नहीं गोरियाबे कहूँ, करिया होबे ना, त गरम पानी में धोहां तो रोज के। चल, चल। तो कहीं लागा ही नहीं। एला कइसे करथस ओ? एला बोहत हंव। तो रहा तो। त तैं इहाँ गाँव गली में अइसने जाबे, हाँ। त गाँव बस्ती म देखही ते मन काय कही जी? ये दादा, मैं मस्त कलेचुप जाहूँ कहत रहेंव, तैं पाछू पाछू आते, खार में भले काम ल करते। नहीं, त तैं ये दोनों ठन ला बोह के जाबे, त देखही ते मन हाँसही नहीं वो? अइसे का? हैं? देख ले फलाना हा अकेला सबे सामान ला बोह के जावत हे, हाँ। अउ अपन घर के ले अइसने रेंगावत लेगत हे कि, हाँ। त तैं काबर गाँव बस्ती में हँसवाए के ले काम करत? पकड़। दोनों ल मैं बोह लेथंव। ले, एला मैं पकड़त, ले चला। ले चलत हंव। काबर पूजा, हमन ना निचट गरीब आदमी अन वो, काय करबे, काम करबो तबे खाबो। माटी माटी सुनत हे? हाँ या। माटी माटी मा मिल जाही। जांगर पेर के करबो हम किसानी ला। जांगर पेर के करबो हम किसानी ला। माटी माटी। माटी माटी मा मिल जाही। जांगर पेर के करबो हम किसानी ला। जांगर पेर के करबो हम किसानी ला। का होगे जी? तहूँ जाबे, महूँ जाहूँ, चल न जाबो संग मा। तहूँ जाबे, महूँ जाहूँ, चल न जाबो संग मा। तहूँ जाबे, महूँ जाहूँ, चल न जाबो संग मा। तहूँ जाबे, महूँ जाहूँ, चल न जाबो संग मा। जुर मिल के काम करबो, तबेच बनही धनहा। जुर मिल के काम करबो, तबेच बनही धनहा। सुनत हस? हाँ या। आज बिकट काम होगे, कइसे हो? त देख जी, हाँ? तैं एक झन आते, तैं खनत रहिस, तहीं फेंकत रहिस या। हाँ। अब ये दे, तैं खनत जाथस, मैं फेंकत जात हूँ। है ना? त कइसे जल्दी नहीं होही काम? अउवत बूड़त ले। ला, जागर पिरथी करबो हम किसानी। हम बैठ। पानी लाए हस? लाहँव वो, लाहँव, तें काबर चिंता करथस? अब्बड़ पियास लागत हे वो। त देख जी। कइसे? कइसे अतका खंती खनत हस, मेहनत के काम हे त पियास नइ लगही या? हाँ। त कइसे? अउ काय लाने, बासी लाए हस? अई, बासी कहाँ रहिस ओ, नइ बाँचिस बासी ह। बासी नइ आय त भूख में मारबे मोला। त ये थोकन बाँचे वो, ओला खन लेथन तहान जाबो दोनों झन। हाँ, बाँचे, देखन काम हे। त ये दे एक डंगी भर तो बाँचे जी, त ओतका ल निकाल लेथन वो। त ओतका बेर ला भुखा जाहूँ त। वो थोकन ले, त जल्दी जल्दी खन जी। ना। हाँ? जा तो खेत के भाजी टोर के लाबे। तिवरा भाजी किहिस वो? जा न तिवरा भाजी चोरा के लानबे। नहीं, वो कोनो गारी दे दिही ता। नहीं गारी देवय, नवा नवा आय तो नहीं चिन्हय कोनो। कइसे नहीं चिन्हय? नहीं चिन्हय, झन चिन्हय। तब ये कोन माई लोगन ए भाजी टोर के लेगत हे, मोला नहीं चिल्लाही या? त आ जाबे तहन मैं इही में रहूँ। हाँ, त तोला देखही त तोला नहीं किही? जा ना। नहीं जाँव जी मैं। जा ना, यारू। नहीं जाँव, मैं नहीं जाँव। तोला का होगे कि? कहीं नहीं लाने, भूख लागत त नहीं रिसाबो। त रहा तो। कइसे? ये दे थोड़ा झोरे चाउर ला। हाँ। त तीनों झन खाहन जी। त सबे ये नहीं बाँचिस वो, बासी नहीं बाँचिस। अपन जम्मे ल खा देथे आखिरी में। वही थोड़ा बहुत बचा के रखते। त बासिस त मैं नहीं बचातेंव जी। अइसे? तब? ले कोई बात नहीं। सुनत हस? का होगे? ए ना, 5 गड्ढा पइसा ल ददा ल मत बताबे। मैं तोला चेतावत हँव। काबर हो? ओकर ना, हाँ? मैं तोर बर अच्छा सामान लुहूँ। अई, का लेबे वो? मैं? का लेबे बता ना। तोर बर ना, एक ठन घांटी लुहूँ। नइ लागय कहिथँव मैं हा। कइसे? त घांटी काय करूँ मैं हा? पहिन के ते गली में रेंगबे। तहान? त गाँव के मन कइसे कही? काय कही बता तो। वही दीपक घर के आवत कही बाजही दा। हाँ, तो शरम या दुनिया भर गोठियाथस। अइसे? सुन ना। का होगे? अपन कनी नाराज हो जाथे। त ते दुनिया भर गोठियाबे त नहीं जी। आ ना ते। का होगे? मैं कइसे कहिथँव? का कहिथस? तोर बर सांटी ले देतेंव कहिथँव। ताही हो? हाँ? मोर बर सांटी लेहूँ कहिथस? हाँ। ईमान से। का? अतका मया करथस मोर बर वो। ओ, भारी मया करथँव। अपन एक कनी के मुड़ फुलो लेथे। ले बता कोन दिन मुड़ फुले हँव तेला तो। वो दिन मोबाइल करत रहे ता। त वो दिन तहूँ कहे हस त नइ फुलों। मैं काय कहे हँव? काय कहे? कहि दे हँव, जा वो बजार जात हस, त बने गुपचुप ला ले आबे कहिके, लाए हस मोर बर? गुपचुप ला का खाबे? आय? सुन ना। हाँ? तोर बर लेहूँ गोड़ के सांटी। तोर बर लेहूँ गोड़ पहिने के आस हवय बाही। पहिने के आस हवय बाही। ईमान से। सही में ना? हाँ। हाँ। तोर बर लेहूँ गोड़। गे या? ते नाराज भर मत होबे, आय। त मैं काबर नाराज हूँ जी? ते ना। हाँ। ते रहिथस त मोला अच्छा लागथे पूजा। अइसे हो? हाँ, हाँ। अउ नहीं रहस त? ते नहीं रहेच ना, हाँ। त मोला घर में रहासी नहीं आवे। काबर हो? घव जानथस? हाँ। करधनी अउ सांटी तोला पहिना, गली अउ खोर म तोला। करधनी अउ सांटी तोला पहिना, गली अउ खोर म तोला। चलवइया ह तोला देके चलही। चलवइया ह तोला देके चलही, ककरो जुड़ा नहीं। ए मन जलत रही जी। अइसे ना। तब कइसे? तोर बर लेहूँ। ए जी, सुनत हस ओ? काय? मैं एक ठा बात ला तोला कहँव जी। अउ काय कहिबे वा? नाराज नहीं होबे त कहूँ जी। त काहीं बताए बिना मैं कइसे तोला बोलँव? बतावँव या? हाँ। ते कहत रहिस 5 कट्ठा के पइसा ला बाबूजी ल देबो। हाँ। अउ ये बचत पइसा ला हमन हमर रखबो। सुनत हस जी? हाँ। जेन घर के सियान रहिथे, अच्छा। तेन हा जानथे, हाँ। घर के खर्चा ला कतेक कतेक में होथे तेन हा। सही बात हे। है नहीं? हाँ। कोन मेर दू पइसा खर्चा करना हे, अउ, अच्छा। कोन मेर दू पइसा ल बचाना हे तेला। हाँ। है? हाँ। अब तें हा अभी सियान, घर के सियानी तहूँ कर देस ना, त तें हा महूँ जानथँव, ददा के सियानी हे। हाँ। कोई बात नहीं। ओकरे सेती तोर पता नहीं ना। कइसे जी? त तें हा कहिथस जी, ये फालतू फालतू खर्चा ना, हाँ। मोला अच्छा नहीं लगे यार। ये बहुत समझदार हे दीदी हो। मैं एकरे बर मस्त सामान लूँ कथँव, त ये ह मोला उल्टा समझाथे। सुनत हस जी? कइसे? तैं मोर बर सांटी लेहूँ, बिछिया लेहूँ, करधन लूँ। हाँ। ना तो मोला सांटी चाहिए, ना तो मोला बिछिया चाहिए। बिछिया चाहिए। अउ ना तो करधन चाहिए जी। त अउ काय मंगा दिही ददा? बताथस, सुनत हस जी? हाँ। त ये ना, ये फालतू चीज ना मोला रत्ती भर नहीं चाहिए जी। पसंद नहीं। कहींच नहीं चाहिए। त का चाहिए बता बे? बतावँव जी। हाँ। सबसे बड़े गहना तो तैं हरस जी। मैं हरँव? हाँ या। अइसे का? बतावँव जी। बता ना। तैं हस त मोर ये बाहाँ भर चूड़ी हे। हाँ। तैं हस त मोर मांग भर सिंदूर। सिंदूर हे। अउ तैं हस त ये गला भर मंगलसूत्र हे। है नहीं या? हाँ। त तेकरे सेती कहिथँव जी। कइसे? खिनवा नइ मांगँव मैं हा, अइठी नइ मांगँव। अउ काय मंगाही ते? खिनवा नइ मांगँव मैं हा, अइठी नइ मांगँव मैं हा, बाहाँ भर चूड़ी मैं हा मांगँव, मयारू राजा, बाहाँ भर चूड़ी मैं हा। सब कुछ दे डारे मोला, अउ का मैं मांगँव तोला। सब कुछ दे डारे मोला, अउ का मैं मांगँव तोला। मन के भरोसा मोला दे दे। मयारू जोड़ी। झन पतियाबे, काकरो झन बात म आबे, काकरो ला झन पतियाबे, काकरो झन बात म आबे, अतका भरोसा मैं हा मांगों, मयारू जोड़ी। चल घर चलबो पूजा। हाँ जी, ये दिखाती। अतेक घाम में मैं तोला काम में लाए हंव पूजा, मोला कइसे लगथे तेला मैं जानथों। अरे मोर घर में बने खाए पिए बर रहितिस, तोला काम में नइ निकालतेंव पगली। त ये बात काबर चिंता करत हस? अइसे? महूं तोर अर्धांगिनी हंव जी। हाँ जी। तोर सुख मोर सुख हे। सही बात हे। अउ मोर दुख तोर दुख हे जी। अइसे हे? त ये बात के काबर फिकर ले चल, करत हस? चल, घर तरफ ले चल। ले आ। आ पूजा आ, मैं काम में नइ आही कहत रहेंव दाई हो, बिकट काम करथे हो घर ला। या दादा, खाना बनाए हस गो? आगेस गा? हाँ। के बजे घड़ी अभी? अभी 2 बजत हे। अइसने कोनो काम करही आदमी हे ना, हाँ। त हर साल 2 एकड़ खेत लिही। ये दादा, त हमन ओतेक बेरा काम थोड़े करत रहे। त काय करत रहे? मस्त छै, हम ना बोइर सकेलत रहेन, बोइर। मैं कइसे अभी नइ आवत हे कि आवत जात, आवत जात, मैं देखत हंव। हाँ, त नइ देखे तो खाना पीना बनाए हंव। एक कनी नइ रहा, कहूँ काम खाली, ओकर घर काम खोजल जाए, ओकर घर काम खोजल जाए। अउ आवत ला तोला कइसे लागत? काम तो रोजे करना हे। हैं? आजे भर काम करना रहितिस, हाँ। त दिन के भरत ला काम कर लेते। हाँ गा। लेकिन हमला काम जिंदगी भर करना हे। अइसे? त कम काम करना का? हाँ, ले कम का, अब नइ जान आज। खाना बना डरे हंव। चल पूजा, खाना खाबो। ले ते बइठ जी, मैं खाना निकालत ले चल, चल। ले पानी दे। दीपक। अब इही दुख ला सह कहिथे। अब काम में लेगे कहिके ले लोटा ल पटक के पानी देवत हे। अइसने पानी देबे? पानी नइ देत रहेंव, ये दे ते गोड़ हे करेस ना त गिर गे पानी। हाँ। अइसे का? मैं पटक के देवत हंव। ले आ बइठ। कइसे पटक के दे दूं जी? हाँ। ले बइठ ना, मैं देवत। हाँ, हाँ। दीपक। ओए। घर में तुमन रहा। हाँ। घर में तुमन रहा, मस्त मैं बाजार जात हंव। ते बाजार जात हस? हाँ। काय लाबे तब? साग भाजी जी। ये वो। का हो गया? दादा बाजार जाहूं कहत, कहीं मंगाना त मंगा ले। नहीं, वो कहीं नइ लागे। कहीं नइ लागे? नइ लागे जी। दादा गो। का हो गे? 1 किलो जलेबी लाबे। अउ? अउ काय लाबे? बटर ले आबे। बटर, अउ काय लानना हे? अउ एक ठन मखना। मखना? हाँ। चल ठीक हे। जा। बाकी साग भाजी घर में हवय ना? बाकी हवय। ठीक हे? हाँ, हाँ, जा। ले मैं जात। जा, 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 जा। ए गो! नमक, नमक। अउ नमक ला का करबे रे? चाय बनाए बर। चुप। पूजा। का हो गया? ते चाय बनाबे ना? हाँ। त हमर मन बर शक्कर हे शक्कर। अउ? अउ दादा बर नमक हे नमक। तोला कहीं लागथे? अई, तोला कहीं लागथे वो? ले बता। अउ हमर मन बर दूधे दूध के चाय। अउ सियान आदमी ओकर बर ललियाहा चाय। काय कहेच रे? दादा बर मस्त दूधे दूध के चाय बनाबे, मयारू दादा हे कहत। अइसे? हाँ। ले मैं जात। जा, जा, जा। हाँ। जल्दी आबे। अउ सुनत हंव रा, काय काय गोठियाथे तेला, अउ सुन के मेर देखत हंव मैं। आ ना बइठ ना वो। काय वो? काय बताबे? कइसे तोला भूख नइ लगत का के वो? भूख तो लागत, खवावत हे। करहन भात ला हेरत हंव का वो? भात ला हेरत। तोला लउहा हो जाथे खाए बर तो। हाँ। भूख में प्राण छूटत। अतेक बेला पकाय नइ हे जी, देख ना। बस कटो लग गे मोला। का सुनता बनावत तेला देखत हस दूनों कोई घर। ये दादा। ये कइसे भागथे गा? मर रे, मनमाने बासी खाए, मोर बर बासी। ठंडा पचही बासी हे। ओखर नो हे वो। हाँ? सुनत हस जी? हाँ। ये उल्टी करे ना, तेन ओ बात के नो हे या। त काय वो? ये हे ना खुशी के उल्टी हरे या। दादा! का हो गे रे? एती आ तो। ए बता। कइसे? ते हा बासी खाए त नहीं आज? खाए थव। हे ना? हाँ। त तोला कइसे उल्टी नइ लागे? मोर सेहत ठीक हे। अब महूँ बासी खाए हँव। हाँ। त महूँ ल उल्टी नइ लागत। त काबर लागही उल्टी? ए, काबर उल्टी करत हे गो? अरे खवई पे ऊंच नीच हो जाथे। हाँ। खाना पीना हा, हाँ। ऊंच नीच हो जाथे। हाँ। शायद पचे नइ होही। अइसे का? हाँ। अइसे म? का होगे जी? डॉक्टर बलावा, नइ पचे होही। नइ लागे जी डॉक्टर बलाए बर। हाँ। सुन ना, बात अइसे हे। कइसे? मैं तोला बताहूँ, बताहूँ कि कहत रहे हँव। बतावे। लेकिन नइ बता पाएँव जी। ये गो। का होगे? सुन ना यार। हाँ। ते हर बात में काबर बाबू चिल्लाथस कहिथँव जी? त ददा ल कइसे नइ पूछबो? सुन ना, बतावँव तोला बात ला। हाँ। फेर कोनो ल मत बताबे ना। नइ बतावँव। नइ बतावस ना। तुमन भर सुन लव। बतावँव जी। बता। त तोला अइसन का लगर्री हो जाथे कहिथँव? त काय मंगावत हस बता। ते हे ना, हाँ। पापा बनइया हस जी। ददा! फेर का होगे? ये गो! का होगे? तैं हे ना? हाँ। पापी बन गे। गोठियानी। मोला पापा बन गे कहाथे। त वो मोर ददा हे, त वो पापी बन गे ना। अरे! काय? तैं भी कहेच उल्टी होवत कि कहेच ना पूजा ला। हाँ। अब मोला समझ पर गे। कइसे? उल्टी हा दू प्रकार के होथे। कइसे दादा? एक अनपचक उल्टी होथे। तहूँ ल होय का गो? फेर पढ़ही मोला। मोला कार उल्टी होही गा? हाँ। उल्टी दू प्रकार के उल्टी होथे। हाँ। एक अनपचक वाला उल्टी हे। एक अनपचक। अउ एक उल्टी अइसे उल्टी हे। कइसे? गर्भपात होथे ना। हाँ। ते मन ल उल्टी होथे। कतेक दिन होगे दादा? अपने पेट ला अइसे इस्तेमाल थे जी। जे मतलब ना गर्भ म रथे ना, हाँ। ओला उल्टी होथे गा। अच्छा। वही वाला उल्टी बतावत तोला। ओकर? हाँ। त कइसे अतके दिन में भगवान ओला दे दिस गो? भगवान ओला चिन्ह रहे गा। पूजा ला? हाँ। अभी एक साल ही होय हमर घर में आय दादा। हाँ। अब वो भगवान चिन्ह डरिस। हाँ गा। नहीं गा? हाँ। अउ तैं उम्मर भर हस हमर घर में। हाँ। त तोला काबर नइ चिन्ह? भगवान। त हमू मन ला नइ चिन्हतिस गो? चुप। माईलोगिन मन हा। हाँ। भगवान जगर मांगे आय। ये मन। हाँ। अउ हमन भगवान ला रोजगारी देथन। तोरे। त ओ मन हा भगवान जगर मांगे आहे ना। हाँ। त ओ मन गर्भपात में हो के बच्चा पैदा करे, कुही मतलब भगवान यही करे। त ते काबर भुला गे, नइ मांगते? मैं का करूं? जा पहिली पहुंच, अगर तबे त पहिली पूछ। अइसे? हाँ। पूजा। का हो गया? ठीक हे, ते कहा सकते हैं, बढ़िया बात हे। हाँ जी, उहीच बात हे। कहीं मंगाबे थोड़े। सुन ना जी। हाँ। मोर जी हा ना एकदम कइसे मचलत हे। हाँ। मोला ना अमली खाए के मन लगत हे। अउ ठंडा म मरही अमली खा। दादा। का होगे? ए अमली ल खाहूं कथे मरही। अमली? हाँ। देख दीपक, जे हा पेट से रथे, हाँ। ओला खट्टा ही खाए के शौक लगथे। तोला नइ लागत? मोला मोरे ऊपर लेथे, ले देख ले। महूं ल त लागत गा। खट्टा कोनो भी आदमी खा सकथे। हाँ। लेकिन ओकर ज्यादा ना शौक ना, जे पेट में रथे ना, तेला लगथे गा। हाँ, हाँ। हाँ, ले मैं बाजार जात हूँ। जा बाजार। हाँ। अब मैं टंगिया धर के बाहर में जात हूँ, देख मोर ठक डारल नानहू। अरे अब कल खाही। ठीक हे, ठीक हे। ले चल ना। हाँ, हाँ, ठीक। चना भात खा लेना। लेना त चला के था। देखत हव बहिनी हो, हमर घर सियनहर घर के एक करिक संसो फिकर नइया। अतेक अतेक खेत खार, अते बड़ घर दुआर। कइसे ढंग के मैं संभालत हंव, तेला महीच जानिहा। ओला रात दिन संगति हो ना, रात दिन संगति। पियत हे दारू गांजा, घूमत हे, पहिने टोपी चश्मा, सुभाष चंद्र बोस बने। आज सुधारी, काले सुधारी केहेंव बहिनी हो, लेकिन नइ सुधरी। आज ये घर म उही रहय, चाहे मही रहंव। ओकर दुख के देखे ल बहिनी, 1 किलो बेसन के भजिया बना खा डरतेंव तइसे लागथे। आज आ ले रे घर में, आज तो महूं दुआनी बइठे रहिथंव। काकर माई लोगन एकदम मन मारे चिल्लावत आवत हे। अउ मोर कहूँ माई लोगन अइसना चिल्लाती तब इतना बजई बजाते, इतना बजई बजाते, साध भाग जातिस ओकर। कइसना एकर गोसइया मेड़वा होही, भगवान जाने। काबर महूँ खेत डहर गे रहेंव अउ महूँ ल खेत डहर जाना चाही, मोर मन नलिन काय करत हे देखना चाही। आ, ले ले तो। चलो जा। दिनमान भर के उतारी हवा। अड़बड़ चिल्लाते छे। अब काय, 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 काय? अरे, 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 रा, रा। अब मैं हे ना, काकर माई लोगन कहात रहेंव दीदी हो, अउ ये हमरे माई लोगन हरे। कस वो? काय? त अइसे अइसे करत हस, हाँ। मनमाड़े चिल्लावत हस, हाँ। त ये ह काय? हमर माई लोगन मन के एक्शन। ये हा? हाँ या। अच्छा, अब अइसे करत रहे ते काय? अदब। ये हे अदब हे? हाँ या। अब वो हे एक्शन हे, आय ना? हाँ। त हमरो जानथस हमू मन एक्शन। नहीं, भारी लंबा हे वो, ये काय काम आथे? ये हा? हाँ। एती आओ। कस वो? काय? अभी ते चिल्लाए हस ना? हाँ। ए गली ले ओ गली चिल्लावत आवत हस। हाँ। तेकर बर ना, ये हा सुधार से, कइसे लागिस अभी? भारी पीरइस। हाँ, अब चिल्लाना बंद करबे ते, हाँ। हाँ, हाँ। आय ना? ते, हाँ। ते मारत हस। त न मारहूँ नहीं त का तोर? ते मारबे त मैं रहिबे नहीं करँव। हाँ? मैं रहिबे नहीं करँव, ते मारबे त तोर सक्कल नहीं देखँव। चल बेटा, चल, चल बेटा, चल। अरे ओए! चल बेटा, चल। जात हँव, जात हँव, जात हँव। सही में लेग जाही का दादा, ये टूरा ल गा। अब ओए, एती सुन ले वो। काय? त जाते छे। हाँ। एती आ तो। सुनत हस बेटा। वो नहीं, नहीं जाँव कहत। अरे वो टूरा ल दे न मोला वो। जाबे बेटा, तोर ददा करा। नहीं जाँव। अरे, इहू लइका हा, ये ते जाए बर तो जात हस, ते जा, अउ वो लइका ल छोड़ दे। सुनत हस बेटा, कहाँ जाबो रे, एक दिन इही घर में आहूँ, जात हँव बेटा। अतकेच म ते नाराज हो गेस वो। त कइसे नाराज नहीं होहूँ? मोर पातर मुँह के जोड़ी। ये ठीक ना, तोला नहीं छोड़ँव यार। हे ना? सुनत हस? काय? वो आज हमर गांव में जयंती मड़ई होवत हे। हाँ, सबके बेटी माई आए हे। अब काहे चेत हवय तोला? हवय या, हमर पूजा जब के ससुरार गे हे, हाँ। तब ले आई नहीं। हाँ वो। एक ठो आँखी कहन ते कान कहन दीदी हो, हाँ। देखे बिना जो नैना बैरी हे, हाँ। तेन ह तरसत हे, एक नजर देख लेतेंव कहिके। त ते कइसे कहत हस? पूजा ला जाके ले आतेंव कथों। मैं हाँ? हाँ या। सुनत हस? काय? अरे दमांद लइका आए रिहिस दीपक हा। हाँ। अउ ओला मैं हा झगरा लड़ई मारपीट करके खेद दे हँव, ते जा तोर घर कहिके। हाँ। अउ लड़की घर में रिहिस हे। हाँ। अउ मोर बात ला नहीं मानिस। हाँ। लड़की हा। हाँ। तब ओला पेलाही करके चल दिस। अच्छा। त कइसे जाँव ओकर अंगना में अइसे कहिके मोर जी कहत हे वो। तैं नीचा संसो करथस। कइसे? अइसन अइसन बात बर हमर करा पूछे कर ना। हाँ, तले। ते कहिबे, दीपक, हाँ। तोर सास के तबीयत ह खराब हे बेटा। हाँ। बाटल ऊपर बाटल, इंजेक्शन ऊपर इंजेक्शन चलत हे। हाँ। अइसे कहिबे त कइसे ओला दया नी लागही वो? अच्छा। तब? सही कहत हस जो। पक्का। अरे बेरा बेरा में हाँ। माई लोगन के बात एकदम लग जथे। हाँ या। जे जगह बाबू पीला के दिमाग काम नहीं करय, ते जगह महिला मन के दिमाग काम करथे वो। जल्दी जावा अउ तुरंत आ जा। सुनत हस? काय? मैं जात हँव, हाँ। अउ ये घर में रहिबे ते। हाँ, हाँ। है ना? हाँ। चलो मैं निकलँव दादा, जात हँव समधी मन घर जाहूँ। हेलो, हेलो, कोन हव गा? अरे ते नहीं, तोर समधी हरँव गा। कोन? तोर समधी महाराज हरँव। या समधी तैं, या साहेब। जोहार ले, जोहार ले, जोहार ले, बढ़िया गा? हव गा। लोग लइका मन? एकदम सब खुश हे। धान पान? धान पान ह त बहुत चलत हे, अभी मंडी में दे दुआ के आए हँव। अच्छा। अउ पैसा अभी नहीं मिले साहेब, पूरा होगे धान मंडी के काम। पूरा होगे? हव। मैं कहत रहेंव, कइसे बड़ दिन होगे आवत नहीं, समधी कहत रहेंव। हाँ। ठउका ते आगेस, मस्त बनिस। हाँ। आवाज लगावत हँव दीपक अब, हाँ। हाँ। दीपक। अउ सब बढ़िया हो ना? एकदम सब बढ़िया, खुश हन। हमर इहाँ वो अपन बूता काम में लगे हे। हाँ। अउ हमर गांव काली जयंती मड़ई हे समधी। अच्छा। त ओकरे बर आए हन हे गा। अच्छा। हाँ। हाँ, ओ दीपक ला महूं बुलावत हंव। हाँ, हाँ। दीपक, ए तोर ससुर आए हे गा। हैं? ससुर आए हे तोर। ओ काबर आ जातिस जी? त सगा घर नहीं आही गा, बेटी दे हे त। अइसे का? पाँव परत हंव। खुशी रह, खुशी रह। कस जी दीपक? हाँ। तैं वहाँ डहर ले आज कहाँ गे रहे? हमन खेत गे रहेन गा। खेत गे रहे? हाँ। खेत, त धान त नहीं लुवाए? धान नहीं, खंती। खंती गे रहे जी? हाँ। यहाँ दिन में खंती खनथव? त नहीं खनबो गा। त धान पान तुंहर? हाँ, खेत खार तो कहीं नहीं हे। नहीं हे? हाँ। अच्छा, नहीं हे तेकर कारण ला मैं समझ गे हंव। अरे मोरे जौंजर 40 एकड़ ओकरो जमीन रिहिस हे, ये समधी बनाए हे तेकर। पूजा। अउ आज जुआ जाड़ी में अउ गांजा दारू में उड़वा दिस, आज दूसर के बुद्धि में सब खेती ल बेच के आज खेती किसानी करत, दूसर के बनी करत खंती कुदारी। समझ आ गे कहत हे। हाँ। काहे? काहे नोहे गा? हाँ। बा, हाँ, ओती, एह मन सियान मन ला चेताय ल गे रहेंव। हाँ। आए हंव गा, नोनी लेगे बर, अइसे कहिके पूछे के हे हमन ला। सियान मन ला? हाँ, हाँ, बइठे त कइसे आए हस जी कहत हे। ओ मन पूछत हे। का? त ओ बने बने गा सब? हाँ, सब बने बने। अउ दाई ह? ओहो बने हे। अइसे का? का? ले नो पूजा आवत तहन फेर पानी वानी दिही, पानी नहीं देच का गा? का, रा, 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 रा। कोन ला पूछे चौ एक भाखा? पूजा ला के। अच्छा, ओला नहीं कहत हंव। का? सियानहिन बढ़िया हे के? सियानहिन ला? हाँ? जान दे ओकर बाते ए में। बाबू, पानी, पाँव परत हंव। खुशी रह, खुशी रह, पाछू बता। अइसे का? हाँ। का होगे बाबू? आए हस, चल तो बेटी घर आत हंव कहिके, चल तो सोर संदेश ला भेज दे रहिते गा। पूजा, काकर मेर सोर संदेश ला भेजंव वो? सोर संदेश ला नहीं भेजत, कम से कम एक ठन मोबाइल ल कर देतेस कहिथंव गा। अउ मोबाइल हे नहीं, बिगड़ गे हे काली के, ओही ल बनवाए बर दे हंव, त अभी देच नहीं हे मोबाइल ल। त आवत आवत अभनपुर में नहीं मांग लेते गा? का? मोबाइल ला? नहीं बने कहि दिस वो। नहीं बने कहि दिस गा? हाँ। त घर में सब बने बने गा? हाँ, सब बने बने नहीं हे। कइसे गा? मैं का बतावंव बेटी? का होगे बाबू, का होगे, बतात नहीं हस गा? आय? बता ना। अरे तोर माँ के तबीयत एकदम सीरियस खराब हे पूजा। माँ के तबीयत खराब हे? हाँ। त कम से कम बता देते बाबू ही लगा। हाँ। त पहिली फोन कर देते, चाहे कोनो संदेश भेज देते। हाँ। त हमन तोर दमांद दूनों का देखे नइ जातेन गा। सुनत हस ओ? हाँ। सूजी ऊपर सूजी, अउ बाटल ऊपर बाटल, इंजेक्शन ऊपर इंजेक्शन लगत हे। त अतका स्थिति हे, माँ के तबीयत एकदम सीरियस हे, त कम से कम कोनो ल भेज तो दे रहिते बाबू। अच्छा, कोन ला भेजंव, बनिहार में घला आदमी नहीं मिलिस त का करंव? अउ भर्ती कर दे हे महासमुंद में, अब मैं एती आवत हंव। माँ महासमुंद में हवय? हाँ, ओकर मइके तीर में। त माँ के संग में कोन हे गा? तोर मामी हवय एक झन, वल्ली एक। मामी संग में हवय गा? हाँ, ओ भैरी कोंदी समझे नहीं। त तेहा काबर आ गे होबे गा? कोनो भेज दे रहिते कहिथंव बाबू। मैं अइसे आए हंव बेटी। हाँ। ए पूजा पढ़े लिखे आदमी अस, अउ दवाई दारू गोली के नाम ला ते जानथस, वो तो सही बात हे मैडम मन के बात ला ते समझथस, हाँ। त तोला लेगे बर आत हंव मैं। बाबू, हाँ। मोर लेगे बर आहा कहिथस गा। हाँ। अब मोरो स्थिति ल ते देखतेच हस, हाँ। कइसे मैं तोर संग में चल दंव कहिथंव बाबू? कइसे? अब ये देखतेच हस। या ओला देखत हंव मैं, हाँ। त उही ले कहिथंव बाबू। हाँ। यदि मोरो इस समय ह आ गे हेवय, हाँ। त अइसने स्थिति में कइसे घर ला छोड़ के जाहूं कहिथंव बाबू? अउ ना। अउ अइसना नहीं जाबे त कइसे बनही ले बता, अब काहीं स्थिति रहय। तहूं कहत हस तेनो बात ला मानत हंव बाबू। हाँ। ये डोकरा काय काय गोठियाथे, भड़काथे ना जी। काय होगे गा, काय होगे, ते काय चिल्लावत हस? मैं काहीं नहीं कहत हंव। एती आ, एती आ। काय? अरे ये हमर इहाँ तोर सास के ना, हाँ। तबीयत एकदम सीरियस खराब हे। नहीं बाँचे का गो? अरे अब ऊपर वाला दुआ हे गा। अच्छा। बाँच जाही तबो अच्छा, हाँ। अउ नहीं बाँचही तबो अच्छा। ये दादा, पइसा हे का एकाध सौ? पइसा का करबे? पीताम्बरी लूहूं। काकर बर? हमर सास बर। कस जी? कइसे? तोर घर में आगे ते काकरो मरना अंगोबे? नहीं गा, जियत ला मस्त होड़ा दूहूं। तैं ह? अउ मर गे त होड़ाहूं त का मतलब, माटी में जाही। त ते जीते जियत ओढ़ाबे। कस वो? कइसे? तैं मोर महतारी के मरना ला अंगोथस, का कथंव वो? तबीयत खराब हे। सियान मनखे बाँचिस ते बाँचिस। नहीं वो, त उही कहिथे भगवान गुरु घासीदास बाबा ला, हाँ। कि मोर सास बने बने हो जाय, अइसे कहिके। उसने कहा, हे गुरु घासीदास बाबा, जल्दी हमर सास ला सकेल लेबे। नहीं वो, ते मोर महतारी के मरना से लंगोथस, का कहिथो या? बढ़िया हो जाए। एती आ, एती आ मोर डहर आ। का जी दीपक, हाँ। ए पूजा ला लेगे बर आए हंव, एकदम सिरा खराब हे ते तबियत तेकर ये नहीं जाए हो। हाँ? ये नहीं जाए, मैं जाहूँ चल। तोला का करे लेगहूँ जी, अड़हा आदमी ला? मैं जाहूँ तो मर जाए। अरे ते पढ़े लिखे नहीं हस, हाँ। गोली दवाई दारू नहीं जानस, अच्छा। डॉक्टर मन करा बात करे नहीं जानस, हाँ। त तोला का खैता लेगहूँ? अउ ये जान ना रे। वो ह पढ़े लिखे मोर बेटी जानथे। त ओकर दुनों झन जाबो हम। नहीं, दुनों झन नहीं, ओकरे भर काम हे। तोर कामेच नहीं हे। मोला लेगबेच नहीं। तैं तोर घरेच में रह। हम जाबो। नहीं लेगों मैं, है ना? हमर पूजा ल नहीं छोड़न, हम जाबो। अरे त तोर पूजा लान दूहूँ ना, तैं काबर हड़बड़ावत हस, बने होही त है ना। ए दादा, ए पूजा लेगिहूँ कहात। तोर ससुर हे। देख दीपक, कहीं भी चीज रहतिस, चाहे कहीं पर्व रहतिस त नहीं जाए, अइसे कहते। लेकिन हॉस्पिटल में भर्ती कहाथे। त? अउ अइसना कोई नहीं भेजबो। हाँ। त बदनाम आ जाही। हाँ होगा। खैर तो नहीं लेगंव कहात, मत लेगे वो। हाँ। दू चार दिन बाद तहूँ देख के आ जाबे। महूँ? हाँ होगा। मैं पूजा ल पूछत। ए, जाए बर अगुवावत। नहीं वो, जाए बर मैं नहीं अगुवात हंव जोड़ी। हाँ। बात अइसी। कइसे? अब ते जानते हस ये मैं नहीं रह सकंव पूजा तोर बिन। तैं नहीं रह सकत, मैं जानत हंव या। हाँ। अब ये मोरो दिन हे आगे डिलीवरी के। हाँ। है नहीं जी। हाँ। त कइसे मैं उहाँ जावंव जी? मोला ते नहीं रहा त अच्छा नहीं लागे गो। त नहीं लागे तेला त महूँ जानत हंव। त महूँ जातेंव त नहीं बनतिस। त मैं कइसे कहंव या? नहीं बता। अइसे डोकरा त लेगबेच नहीं करंव कइसे? त सुन ना, बात, हाँ। बात कइसे जी बतावंव? कइसे? हॉस्पिटल में ना डॉक्टर मन ना जादा झन रहिबे ना, हाँ। चिल्लाथे। अच्छा, अच्छा। हाँ, अउ ये देख दू झन रहिबे ना पेशेंट के संग में, हाँ। कहीं नहीं कहे जी, तेकरे सेती ना बाबूजी तोला ना बने कहात होही, आगू पाछू तैं आ जाबे जी। हाँ, हाँ। ओकरे सेती ना कहात होही कि मैं अभी मोला भर ले ले जाथे, है नहीं? ठीक हे, तहूँ जाबे। हाँ। जा। अउ काबर माँ तबियत एकदम सीरियस ही हे। जा ना, हम तो कहीं नहीं कहात हन। वइसे त ते नाराज काबर होथस कहिथंव या? नहीं कहीं नाराज होवत हन। त ते नाराज मत हो ना या कहिथंव वो। सुन ना। कइसे? ओकरे सेती कहिथंव वो। हाँ। बस बने धीर त लगा के रही, अइसे कहिथंव। मैं बाबू ले कनी गोठ ल गोठिया का। ले जा, जा। बाबू गो। काय हो? जाए बर जातेंव, नहीं जांव कहिके नहीं कहंव गा। हाँ। लेकिन ये तोरे असन सियान मन कहिथे नहीं। कइसे? घर में नवा फूल ह फूलथे। हाँ। त अपन घर के शोभा शोभा आथे। हाँ। अउ दूसर घर के शोभा शोभा नहीं आए गा। अच्छा। तेकरे सेती कि हाँ। मैं तोर दमांद जाही त नहीं बनही गा। नहीं बने बेटी। ओकर से बनबेच नहीं करे ना। मोला जाए से लगही गा। तोला जाए लगही एके झन। एके झन कहात हस, समझत हंव बाबू। हाँ। जादा झन रहिबे त डॉक्टर मन घलोक चिल्लाथे। अब जादा जो वाला टाइम मत कर, चल जल्दी कपड़ा उपड़ा निकाल, बैग उग ला निकाल, चल चलबो। मैं सब तैयारी कर डरहूँ बाबू, ते चिंता मत कर, लेकिन एक भाखा ना हमर ससुर ला पूछ लेते। त जा ना, पूछ ना। अइसे। हाँ। बाबू। का होगे? मैं, हाँ, माँ के तबियत ला खराब हे कहिथे। बताइस तो हे। त दू चार दिन बर ना, मैं मइके जातेंव कहिथंव। देख पूजा, बात अइसे, अउ कहीं चीज मत जा कहि देतेंव तोला। अउ अतेक बड़ ओकर ऊपर बिपत परे हे, घर में तोर आगे पीछे कोनो नहीं हे। दीपक ला भेजतेंव त महूँ ये देख, एके झन अब रांध के खा नहीं सकंव। हाँ बाबू। दीपक ह घर में कहीं काम करही त काम करही, घर में रही त रांध के दिही त मोरो निस्तारी चलही। तब मैं कहत हंव, दू चार दिन मस्त ते जा, फोन ऊपर फोन करत रहिबे अउ तू अपन तबियत तहूँ देख लेबे। बाबू, मैं तो हॉस्पिटल में रहूँ ना, कुछ भी बात की चिंता होही, तब फट ले ना, मैं बाबूजी के ना फोन लगवा दूंगा। हाँ। हाँ। ले जा। ले मैं जाऊँ बाबू। हाँ। पाँव परत हँव बाबू। खुशी रह। सुनत हस जी, मैं जात, त तैं काबर नाराज होथस, मन ला उदास काबर? कहाँ नाराज होवत हँव? त एकदम मन ला उदास करथस, त मोला जान नहीं भाय। हम तो कहीं नहीं कहत हन। नहीं, अइसने ते मन ला उदास करके भेजबे ना, त मैं नहीं जाऊँ जी, ते खाली मैं नहीं। या, नहीं पूजा, जा, जा, जा। जा, जा, वो जा। नहीं तोर मन ला उदास करत हँव, जा। अइसे ना? हाँ। अउ बड़े हाकी। चुप रह। नहीं कहा वो। हाँ। नहीं कहा। दादा मन घर में हवय। रोवासी आथे का वो? त ले त जात। जा, जा। सुन ना। हाँ। अब तैं समय में घर में आबे अउ समय में जाबे जी। बिल्कुल। अब बाबूजी ना। अउ ते मस्त खाना पीना खाबे। त ते मोर चिंता मत कर ना हो। हाँ, ले जा। तैं घर के चिंता कर कहिथंव जी। हाँ। है ना? जा, जा रे, ले जाओ जी। पाँव परत हँव या। खुशी रह। अरे आ ना, मैं गली में आगे हँव वो। जावा जी। अब मोर बाँचे हे। कहाँ जावत हव या? जा, जा, जा। मरना होगे दादा, त चल ना पूजा, कइसे ढेरियावत हच वो? बाबू, मोर रेंगासी नइ आवत गा। या, काबर वो? कइसे ना? हाँ, हाँ, हाँ। एकदम कनिहा मन पिराय कस करत बाबू। अइसे? हाँ का। एक काम कर। हाँ। ते मोर खांद ला धर अउ धीरे धीरे सहारा म निकलबो। चला। धीरे धीरे रेंगबे गो, मैं नइ रेंग सकँव तइसे लागथे। धीरे धीरे रेंगत हँव बेटी, आ ना वो। तोरे हिसाब से रेंगिहँव, वाह, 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 वाह। आओ। ए दादा चल पूजा, तैं खड़े रह, अउ तोर माँ ल हाक पारत हँव मैं हा। ए पूजा के माँ। हाँ, आगे पूजा के बाबू। या, त तोला पते नइ हे। मैं तुँहरे रद्दा देखत रहेंव। अइसे? कहाँ हे पूजा? या, हद आगे हे, आगे हे। पूजा, ये पानी, गोड़ धो ले बेटी। ले, पाँव परत हँव, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। कइसे करत हस बेटी? या। माँ, मैं जोन हँव तोन हँव माँ, लेकिन तोर तबियत हव। बाबूजी ह मोला हॉस्पिटल ला बता रिहिस हे, हाँ। अउ बाबूजी ह मोला घर में लान दिस, हाँ। अब तैं ह त मोला भला चंगा लागथस माँ। तैं मोर चिंता करथस पूजा, ऐ, अतका बड़ घर दुवार के बुता जानत हस बेटी। वो तो सही बात हे माँ। कति संझा, कति बिहनिया, कति रथिया, कति मुंधरहा। अउ एकसरवा आदमी माँ। अब एकसरवा आदमी हँव, हाँ, बेटी। माँ। डॉक्टर घर गेंव बेटी। हाँ। नाड़ी ला छुइस। गर्मी तोला बहुत होगे कहिस डॉक्टर ह। त बेरा ओकरे सेती तोला कहिथँव माँ, जब गे हँव त तोला बता के गे हँव नी, हाँ। कि बेरा बेरा म खाए कर, पहिली खा ले कर माँ, ओकर बाद तैं घर के बुता ल करे कर कहिके। त सुनत रह न बेटी, हाँ। केरा खाथस कहिस, हाँ खाथँव डॉक्टर साहेब में, हाँ। खड़े खड़े एक दर्जन केरा ल खा, अउ खड़ा होगे बेटी, मैं जेन हँव तेन हँव बेटी। का होगे? तैं कोन घराना के जी? कोन घराना में गे हस? छाल के गोटी मार दिस रोगहा, पाल के लहू आतिस, पुरनी का धा। अगिन कीरा बरोबर झकलत रहा। पातर पातर गोड़ हा, सुतई असन तोर मुंह दिखत बेटी, कइसे देखत हस? मुड़ी ल देख ना, मुड़ी ल। माटी फेंके के मारे, रोगहा जुहा हर ये दे रेंगते अच्छे। ले। कौखन माई लोगन जुआ मिल गे लगा। माँ, तैं कहिथस माँ, हाँ। ये दी, रात दिन के खंती फेंके म तैं दुबरा गे हस कहिके। हाँ बेटी। त कइसे करबे माँ? हमर घर के स्थिति अइसने नइ हे कि हमन हा रहि सकन माँ। अउ ये देख ना, एक तो सगा आवत हे खाना लेके ना, हाँ बेटी। अउ कहींच काम हा नइ हो सकय माँ। हाँ ना ठीक से खवाए, ना ठीक से पियाए माँ। अउ नींदो घलो नइ परे, वो तेखर नाम से ना, ये मोर शरीर हा झुक गे हे माँ। ले चला घर म, मैं खाना बनावत। एक काम कर, का? लइका कतका जोर के खाइन, कतका जोर के, हाँ। जल्दी खाना बना, अउ एला गरमे गरम खाना खिला, लटपट आए। ओकरे सेती कहत हँव, जे मेर बइठ बेटी, तें हा आराम के साथ, मैं खाना बनावत हँव, जल्दी कर, बइठ, बइठ, बइठ। अब मैं बियारा डहर ला घूम के आवत हँव। हाँ। मैं बियारा जात हँव, तें खाना ल बना। इही मेर रह ना, मैं तोरो बर खाना बनावत हँव। अइसे? हाँ। ले, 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 त चल। माँ। काय बेटी? ए माँ। काय होगे वो? काय होगे बेटी, काय? माँ, देख ना कइसे के एकदम कनिहा पिरातेच हे। रेंगत आए होबे तेकर होही बेटी। बनोय माँ, एकदम रेंगासीच नइ आवत रहिस वो। हाँ। बाबूजी केहेंव गाड़ी कर दे गा कहिके, मानिस नइ हे। हाँ। अउ एकदम कनिहा कुट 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 पिराथे। अउ एकदम जांग मन घलो कइसेच लागथे। सुनत हस वो? काय? गोड़ हाथ ह पिरावत कहत लइका ह। हाँ। जा खोरवा जाटा ल बला के लानबे। जात हँव। तुरंत जा। मैं तुरंत जात हँव, एला हिसाब से रख दे, हाँ। हाँ। चाय पानी दे मोर आवत ला। ले। हाँ। बइठे रह बेटी, बइठे रह। अरे डॉक्टर आवत खटपटिया। हेलो। हेलो, हाँ, काय जी? काबर चिल्लावत हस? आज मैं तोहेच ला चिल्लावत रहेंव भइया। हाँ, बता, काबर हे? अरे, मोर इहाँ लड़की आए हे अपन ससुरार ले। अच्छा, अच्छा। अउ इहाँ आए तन गोड़ हाथ एकदम पिरावत कहत हे, त इंजेक्शन लगा देबे दादा। इंजेक्शन लगाना हे? हाँ। अरे, तो महूँ सामान उमान धर के नइ आए हँव गा। त कइसे डॉक्टर हस, कइसना डॉक्टरी करथस तें? भाई, तो मैं अभी मड़ई मेला देखे ला आए रहेंव, हलचलपुर में। मड़ई मेला देखे ला आए? का गा, ये तो जयंती देखे बर गा। अरे चल ना, तभो ले अपन हिसाब से देख लेबे, हाँ। ओकर बाद तैं बता देबे। ले चल, ठीक हे। अउ जादा होही इंजेक्शन ला तो ना, नहीं चल देबे। इंजेक्शन रखे हँव, काबर इहें एक झन घर आ रहे हँव मैं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। इंजेक्शन रखे हँव, देख समझ आ जाही त इंजेक्शन लगा दूँ। हाँ। नहीं समझ आही ना, देख के बता दूँ मैं तोला। ओकरे हुच मोर कहना हे। चल, ठीक हे, ठीक हे। चल, आवा, आवा। हाँ। ये दे, ये दे, ये दे, ये दे। अच्छा, अच्छा। देखा बेटा, हाथ ला देखा। देखा दे बेटी, हाथ ला देखा दे वो। अरे, अरे। आँखी दिखा बेटा, आँखी, आँखी। ओ। सुनत हे? हाँ। काय? ए माताराम, सुन ना। काय डॉक्टर साहब? प्रेग्नेंट के समय हो गे हे। हाँ। लइका डिलीवरी के समय हो गे हे। हाँ। लइका ल तुरंत धर के हॉस्पिटल लेगे लगी। अभी फिर हाँ, सूजी उजी। हाँ, मैं ठीक हे, इंजेक्शन लगा देत हँव। हाँ, लगा दे अउ तुरंत डॉक्टर। मोर साथे साथ लेके लइका ला हॉस्पिटल में लेगे। हाँ, लेगो, तुरंत लेगो। एडमिट करे लगही। हाँ। अउ मोर में सिस्टर हवे, वहाँ मैडम हे। हाँ। हाँ, वहाँ से सब चेकअप होही, ठीक हे? हाँ, ले चल, ठीक हे डॉक्टर। देखा बेटा, बाँह। बाँह नहीं, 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 कमर, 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 कमर। ऐसे हो जा बेटी, ऐसे हो जा, ऐसे हो जा। चुप रह ना वो। नहीं रोवय बेटा, चुप रह। कठवाय रहे रह ना वो। कइसे करबे बेटी, कइसे करबे, होथे वो। ए दे। मल दे, मल दे डॉक्टर साहब, मल दे। हाँ, हाँ, हाँ। अउ सुन ना, ए डॉक्टर। हाँ। अभी चले के लगही एला? मोर साथे साथ तुरंत हॉस्पिटल में एडमिट करे लगही, मैडम हवे। तुरंत? डिलीवरी के समय अभी, ठीक हे? चलो, जा वो, उठ, जा, उठ बेटा। जा, ये डॉक्टर के संग में जा। हाँ, हाँ, मोर संग में चल। जा। बला लेन बाबू, 102। हाँ? ये दे चार कदम हे बेटी, ओकरे बर काय 102 ल बोलाबो नुआ। चला, मैं ले जाहूँ बेटी, पिटइया चल, पिटइया। हाँ, चलाओ, आओ। ए माताराम। काय? ले ना लइका ला। ले। चल, चल, धर के ले जा। ले जा बेटी, जा, जा। चला। देखत हव बहिनी हो, मोर एक झन बेटी हे। भगवान ह चिन्ह दे हवय। हे गुरु घासीदास बाबा, ओला तैं दू भाग कर देते। मैं होत बिहनिया जोड़ा जैतखाम म मैं जोड़ा नरियर चघाहूँ। बोले परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। मांदर झांझ बाजत हवय, मांदर झांझ बाजत हवय, पानी का झकोरा। काय हो? हॉस्पिटल ले आवत हंव, तोला पता बताय बर हे। कइसे? लड़की होय, लड़की। ये दाई, लड़की होय। लड़की होय, हम आज ले ममा दाई बर, ये ममा दाई बर। हाँ, त उही तो महूँ कहत हंव। बड़ खुशी के बात हे वो। हाँ, हाँ, एक काम कर। काय? यदि आज होगे ना? हाँ। अउ 2 दिन के गेल छट्ठी मना देथन। त काय हो जो? ते 5 दिन में मनाथे का वो? 5 दिन में मनाथे। 5 दिन में मनाथे? त? नेवता दे दे रा, अउ 5 दिन में छट्ठी मनाबो। हाँ। अउ मैं हो समधी घर फोन करहूँ। ले मोला नेवता देवन दे। ले दे, दे दे, दे दे। सुनत हव बहिनी हो, हमर पूजा के नोनी आहे कथे, झारा झारा जम्मो बहिनी मन ला निमंत्रण हे। तुंहर मन बर का ले हे जानथव या? पांच बंडल कपड़ा, इलियास वाली बर इलियास, पूनम साड़ी वाली बर पूनम साड़ी, मिनी ट्राउजर वाला मन बर मिनी ट्राउजर तक ले हे। आ ये मन ला वो? तहू मन झन घबरावा भइया हो, तुंहरो मन बर व्यवस्था रखे हवं घसियान ह। पांच पेटी दारू ले हे। प्लेन वाला बर प्लेन, गोवा वाला बर गोवा, बियर वाला बर बियर, आईबी वाला बर आईबी तको ले हे। जादा पी के मर तको जथे कथे। लेकिन हाँ भाई, दारू ला ना सब मिलजुल के पीहू, लेकिन झगरा लड़ई झन हो। काकरो बर कहूँ कमी पड़ जही, त मोला इशारा भर करहू, मैं एक ठन चेपटी म सबो झन ला निपटा दूँ। त नइ बनही त निपटाही, नहीं त कइसे करही? कइसे करही हो? आय ना, वो डॉक्टर मन आवत हे, आ तहन मैं फोन करिहूँ ओकर घर में, लइका ल आवन दे घर में, तहन फोन करबो। हाँ। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।